गोलू संग में गाना गानी और हमारी जिम्मेदारी रहे लगे जौन भी गोलू भैया बोले हां जी हमने के उनकरा के जवाब देहल जाओ ई मंच के माध्यम से सही तो हम तुरंत हमरा मन में पता नहीं का बाटे कि हम तुरंत अपना मन में एगो लाइन बनेली इनकरा तो संग दिल भैया लिखले लेकिन हमर लाइन के राइटर हम खुदे होए हां सही जे करे से लव कई ओहो के परेशानी बा जे करे से लव कई ओहो के परेशानी बा हमारे कसूर नहीं ओकर नियत में बेईमानी बा हमारे कसूर नहीं ओकर नियत में बेईमानी बा बाकी एगो बात बाहर से पूछत है काशी जी वो बुला रहे गोलू भैया आपको गोलू भैया बुला रहे हैं नवजोत सिंह सीधी लिखे लगा तरह से के करो बनवलू हनिया ये गोरी के करो बनवलू हनिया ये गोरी के करो बनवलू हनिया ये गोरी अरे कहां वाल जाइला हनिया ये गोरी कहां वाल जाइला में हमारे कसूर नहीं के ई काम कर खानदान